जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के एक खबर। छत्तीसगढ़ म 24 अप्रैल ले टीचर मन के छुट्टी, भीषण गर्मी म अवकाश ल लेके आदेश जारी, 15 जून तक बंद रही स्कूल। औद्योगिक क्षेत्रन के विस्तार करे अधिसूचना जारी, रायपुर के सरोरा म बनाए जाही 32 एकड़ के नवा प्लास्टिक पार्क। भारत दौरा बर आही ब्रिटेन के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन, दिल्ली म पीएम मोदी ले करही मुलाकात। चुनावी रणनीतिकार प्रशांत किशोर कांग्रेस म शामिल होए बर लीडरशिप ले करही बात। गृह मंत्री अमित शाह भोपाल म रही All India Police Science Congress के करही उद्घाटन। आईपीएल के 34वां मैच म दिल्ली अउ राजस्थान के बीच शाम 7:30 बजे ले आज होही मुकाबला। जम्मू म सीआईएसएफ जवानन के बस ऊपर आतंकी हमला, एक एएसआई शहीद, दू घायल। एनसीपी नेता नवाब मलिक के याचिका पर आज सुप्रीम कोर्ट करही सुनवाई। आज एसपी के डेलीगेशन जाही जहांगीरपुरी, बीजेपी नेता ह कीन बुलडोजर कार्रवाई के मांग, सुरक्षा बल तैनात। लालू यादव के जमानत याचिका पर आज सुनवाई करही झारखंड हाईकोर्ट। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।